हेलो। हल्का सा ट्रेवल कर दो। Hello, hello, hello. प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। चलिए, आप लोगों का अगर वाद्य यंत्र सुसज्जित हो गए तो आप लोगों को यह सादर मंच, ऐसे तो हमारे आयोजक कार्य से जानते लिए देखेंगे और इसी के साथ आप लोग को यह सादर मंच समर्पित। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। परम पूजनीय भगवान श्री भोलेनाथ के कृपा में बसे ये पावन गांव धनेली। अउ आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बैठे सकलाए हे राम कथा सुनत, आदरणीय विद्वज्जन, संतजन, ज्ञानवान भैया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे गवाल मोबाल संगवारी हो, उपस्थित संचालक महोदय, समस्त आयोजक समिति, मोर अग्रज बड़े भैया हो, परम श्रद्धेय सम्माननीय आदरणीय श्री धनीराम साहू जी, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा वनवा छुरा जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम। आज बड़े ही पावन समय हे, हर्षोल्लास के पल हे, खुशी के अनमोल लम्हा हे, सुख के सुंदर दिन हे कि सन 2026 नवा साल के शुभागमन के साथ हे भगवान श्री राम के प्राण प्रतिष्ठा के पावन पर्व। अब ये पावन पर्व में नगरी रायपुर के गांव धनेली में सुंदर राम कथा के आयोजन, अउ आप सबके अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास, निष्ठा, अनुराग, चेष्टा कि आप सबके हृदय में रोमांचित होवत हे राम कथा के प्रति आतुरता, अउ आप सबके पुण्य के फल आज हमन ला मिले हे कि आप सबो के बीच में सत्संग करे के अवसर प्राप्त होए। अउ अपन जीवन ला कृतार्थ करत भगवान श्री राघवेंद्र सरकार जी के चंदन वंदन करत कथा यात्रा बालकांड के भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। पहला घंटा बचपन का, दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा रे बंदे, सुनिए राम कहानी। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी ओ, हरि के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। हरि के दरस अवध गाँव मा। प्रभु के दरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के दरस अवध गाँव मा। चुनरिया प्रभु में चढ़ाबो। अगरबत्ती नरियर प्रभु में चढ़ाबो। ए मोरे भैया प्रभु में चढ़ाबो। दुनिया ला ये मना के, दुनिया ला ये मना के, हिरदे मा बसाबो अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, ए मोरे भैया सब ज्ञानी आवे हे। बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी आवे हे, ए मोरे संगी सब ज्ञानी आवे हे। प्रभु चरण ल छूके, प्रभु चरण ल छूके, ये मुक्ति पावे हे अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के तरस अवध गाँव मा। हरि के तरस अवध गाँव मा। प्रभु के तरस अवध गाँव मा। हरि के तरस अवध गाँव मा। प्रभु के तरस अवध गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस अवध गाँव मा। चल जाबो दीदी हो, हरि के तरस अवध गाँव मा। चल जाबो भैया रे, हरि के तरस अवध गाँव मा। सियापति रामचंद्र की जय। तब बंदी जन जनक बोलाए, बिरदावली कहत चलि आए। कहा नृप जाए कहूँ प्रन मोरा, अउ चले भाट हिय हर्ष न थोरा। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे बालकांड, सीता के विवाह के प्रसंग हे। रामचरित मानस में ही नहीं, जीवन में मूल रूप से तीन सुख आथे। मइनसे के जीवन में मूल रूप से तीन सुख के अनुभूति हे, जेमे पहला जन्म के, जब आदमी 84 लाख योनि प्राप्त माने भटक के मइनसे तन पाथे, है ना? हाँ, मइनसे तन पाथे। ये जीवन के पहला सुख हे। दूसरा सुख, जब आदमी ये संसार के दुख भरे संसार से ना, हलाकान भरे संसार से, बेचैन भरे संसार से, व्यथित भरे संसार से, दुख भरे संसार से विदा हो जाथे, मुस्कुराते हुए चल देथे। रोवइया मन रोवत रहा, अपन चले भैया, है ना? ये जीवन के दूसरा सुख हे। काबर ये दुख भरे संसार हे ना, ये दुखित हे आदमी, कोई सुखित हे नहीं। नहीं? दांत हे त चना नहीं हे, चना हे त दांत नहीं हे, दांत अउ चना दोनों हे त मसोड़ा फूले हे। पैसा हे त खवैया नहीं हे, खवैया हे त पैसा, माने पैसा नहीं हे। खवैया अउ पैसा दोनों हे, शुगर हो गे आदमी ले, वो तो चौक हो जाथे। ये तो दुख हे। आदमी बहुत चिंतित रथे, बहुत व्यथित रथे, बेचैन रथे। खाए बर तो बहुत सारा पदार्थ हे, पर आदमी के पेट में भूख तो नहीं हे। हाँ, सुते बर बिस्तर हे, गद्दा हे, पर आदमी के जीवन में ना आँखी में नींद नहीं हे, नींद, है ना? हाँ, नींद नहीं हे। आपा धापी, भाग दौड़, अधिक पाए के लालसा, हैं? ये तो पेट एक बहाना हे। काबर कमात हस? पेट बर। पेट बर ना दादा, तोर कार बर हे, तोर कार के पेट्रोल बर हे, हे नी? पेट तो एक बहाना हे, आदमी चिंतित हे। हाँ। पर यहाँ मुस्कुराते हुए चल रहे थे, मुस्कुराते हुए चल रहे थे ना, रोइया रो अपन चला। ये जीवन के दूसरा सुख हे, एला आदमी दुनों नी जाने, दुनों नी जाने। जनम होथे तहू नी जाने, ओकर परिवार के मन ह छट्ठी भट्ठी ल ओमन मजा मारथे, हे ना, बफे ल ओमन मानथे, हैं? हाँ, ना? हाँ, पनीर वनीर ल ओमन दबाथे, बल्लू मन ह, हैं? ओला तो जनम लेने वाला बच्चा ल मालूम ही नहीं है, मरने वाला ल भी पता नहीं रहे, मरने वाला ल भी पता नहीं रहे। पर तीसरा सुख, ये जीवन के मूल सुख है शादी, शादी, वाह, शादी, क्या बात है, वो मैं तो आदमी कितना खुश रहता है। अरे, जेकर जेकर शादी होय, तेला पता, सुन ना भाई, जीवन में कुछ कितना सुखी महसूस होथे, कतका आनंद महसूस होथे, है ना? हाँ, हृदय के जो इंद्रिय हे, ओमे गुदगुदी उत्पन्न हो जाथे, एक मुस्कुराहट, एक सुख के अनुभूति होथे। हाँ, विवाह, वाह, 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 वाह। हैं? और सब ला मालूम है सब चीजें। ये जीवन के एक परम सुख है, परम सुख। जब कुछ पल, कुछ क्षण है, आदमी सुखी अनुभूति करथे। अब वो दे शादी अच्छा दिस, अब बने बने तो शादी है, साल भर के बाद कोनो ल पूछ रहे, शादी नो हे भैया, बर्बादी है साले। अभी त्रस्त हो जाथे ना जी, हैं? हाँ, बर्बादी तो समझथे, हैं? कहाँ शादी, बर्बादी है भैया। हाँ, मैं परेशान हो गया जी, कहाँ? हैं? कभी नहीं रहे जी। हैं? तब आज सीता जी के शादी है और रामचरित मानस में चार शादी के वर्णन है। पहला शिव और पार्वती के विवाह के कथा है, जेला श्रद्धा मने श्रद्धा विश्वास के नाम से जाना जाथे। शिव और पार्वती के ही मने पहली विवाह होइस। मने जीवन में पहली श्रद्धा होना, फिर श्रद्धा के साथ विश्वास होना चाहिए, है ना? रामचरित मानस में भी शिव जी के ही पहली कथा लिखिस, क्योंकि आदमी के जीवन में थोड़ा श्रद्धा रख, निष्ठा रख, अनुराग रख, थोड़ा प्यार रख, थोड़ा प्रेम रख, हैं? फिर साथ साथ विश्वास भी तो होना है, श्रद्धा ही तो है, श्रद्धा ही तो है। आदमी लागत है कि हम सनातनी हैं, आदमी ला अब महसूस होत है कि हमन हिंदू हन, अब महसूस होत है। पर ये मंच तक ही है, इतना पीला पीला दिखा दे, लाभ हैं? कि आज रामायण होत है, बिहुराबो, वो किया करे कनी, वो चुनाव दिन में हो जाथे, चुनाव दिन में हो जाथे, हैं? कि हमन सबो एके रहन, एक झन ल वोट देन, उही अच्छा बने, उही राजा हो, एको दिन तो हो जाथे। होथे ना? हैं? ये तो तकलीफ है। जब कोई आदमी खुलेआम अनाउंस करथे कि हम हिंदुत्ववाद को, सनातनवादी को हम वोट नहीं देंगे, खुल के कथे, तो हमन ला लगना चाहिए ना कि हम जो सनातन विरोधी है, जो हिंदू विरोधी है, उसको वोट नहीं देंगे, लगना चाहिए। होना चाहिए नहीं, इतना कन संगठन, संगठन होना चाहिए नहीं, हैं? हाँ, तो एक ठन कहूँ चेपटी मिल गे, एक ठन कहूँ सोले मिल गे, तहन बसंती कहीं करे, हैं? एक ठन रोमियो मिल गे, हैं? एक ठन प्लेन मिल गे, आदमी अपन ईमान बेच देथे, ईमान बेच देथे। पर अतका कन सोचो, कटो मत, बटो मत, सुने, एक रहो, अगर जीना है, हाँ, एक रहो, एक। हाँ, ना, वो एकता में हिचका नहीं होना चाहिए, हिचका। आज लागत है नहीं, सब लोग महसूस होत है ना, तो इसलिए थोड़ा श्रद्धा रख, थोड़ा विश्वास रख। दूसरा विवाह ज्ञान और भक्ति के होइस, राम और सीता के होइस। काबर जब तक के मन में श्रद्धा नहीं होही, तब तक विश्वास नहीं होय, और जब तक के श्रद्धा विश्वास नहीं होय, तब तक के भक्ति के उत्पत्ति नहीं होय, और भक्ति जब तक के नहीं होही, है, मन में निष्ठा नहीं जागी, तब तक के ज्ञान के प्राप्ति नहीं होय। बोले सियावर रामचंद्र की, है? तब तक ज्ञान के प्राप्ति नहीं होय। ज्ञान मतलब जानकारी, ज्ञान मतलब ईश्वर, और ज्ञान मतलब भगवान, ज्ञान मतलब राम के प्राप्ति नहीं होय, है? इसलिए ये दू शादी। तीसरा शादी सुर्पनखा घलोक सोचे रहिसे, है नहीं? जब राम के ओठंदात रहिसे, खलखल झर गे रहिसे, पर जब राम ला देखिस ना, वो तो हाँफा रे कथे वो। अब मैं पा जाते, मजाक नहीं करों। अउ राम ला पाए बर ना 6 महीना दूध में नहाए रहिस हो। ये महीना, 6 महीना दूध। हाँ, अब दूध के एक ठन गुण हे, दूध में नहाबे ना, तो जो त्वचा झर्री पर गे ना, कोचरा गे ना, त्वचा फ्रेश हो जाथे। विज्ञापन सुने नहीं, दूध हल्दी और चंदन के गुण समाए संतूर। इसलिए जितना डोकरी हो गए हो, तो सब दूध में नहाओ। भले माछी झूमन देवा। एकर गुण हे। हाँ, अउ डोकरी से ना एकदम छोकरी बनाए बर स्पेशल ब्यूटी पार्लर वाली आ रहिस हे इंग्लैंड से। ब्यूटी पार्लर वाली, ओकर आँखी माँखी सब गिरौली पतराए मतराए। अउ कटिंग सटिंग कर, मजाक नहीं करत हँव मैं। राजा घर मोती को गाल थोरे हे। अब अनुभूति कर रहिस ना, सुर्पनखा हा कि मैं डोकरी हो गे हँव, राम अब्बड़ सुंदर हे, मोला पसंद नहीं करही, महूँ एकदम छोकरी बन के एकदम टॉप क्वालिटी के बनों, अउ विश्व के चौथा नंबर के विश्व सुंदरी बन के आए रहिस। राम ला मोहे बर, राम ला पाए बर। राम कतको मना करे तभो झपाए परे। वो तो गाना गाए कथे, मोबाइल में कतेक गोठियाबो, चल राम बिहावे कराबो। मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्यार करे हन कोई सजा तो नहीं। छुप छुप के कतेक गोठियाबो, चलते कर ले नाक काटवाबो। नाक कटवा के। इतना सुंदर, इतना सुंदर राम। पर ये शादी नहीं होइस, ये शादी नहीं होइस। फिर चौथा शादी हे ना, ये भजन के बाद सियावर रामचंद्र की। तो एक दिन की जिक्र है, एक रात की कहानी। अंधे माता पिता के कारण श्रवण भरने गया था पानी। तो लोमड़ी का आवाज सुन के राजा समझा बेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धाम, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। मोरे नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोरे नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोरे मन हरिया गे, राम हृदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। ओ मोरी नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोरी नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हृदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। नारद जी घलोक सोचे रहिस हे, मैं बिहाव कर लेतेंव कि यानी नारायण नारायण कहिके बहुत दिमाग खराब हो गे। काबर विश्व मोहनी जब कन्या ल देखिस ना, विश्व मोहनी जेला देख के संसार भर के मोहा जाए, वोला कथे विश्व मोहनी, है ना? संसार भर के मोहा जाए, स्त्री मन हा घलोक मोहा जाए। एक महिला मन ला देख के महिला मन नी मोहाय, जलथे भर वो। हाँ, ललमुही हे, डिंगरी हे, फैशन लगा हे, बिरौनी पतरा हे, सेखी भले जलही ओला। कोनो सुंदर स्त्री ल देख के दूसरा स्त्री जलथे, जलथे, महूं चाहथे खूबसूरत रहंव, महूं स्मार्ट दिखंव, सब लागथे, मोला भी लागत हे, महूं सुंदर रहितेंव, गोरा नारा, मैं चपलू टाइप के कइसे हो गेंव? सब लागथे भैया, कोन नी चाहे मैं सुंदर रहंव, पर टूरा मन ह ज्यादा नी जलन, काबर मतलब हे नहीं, है ना? हाँ। पर महिला मन न एक दूसरे ल देख के जलथे, ईर्ष्या करथे, द्वेष करथे, मोहाय नहीं। महिला मन ह महिला से नी मोहाय, पर जेला देख के महिला मन घलोक मोहा जाए, वो हरे विश्व मोहनी। हाँ। अब कोई कतका सुंदर हो सकथे, तेकर वर्णन क्या किया जा सकथे? अब कइसे बताओं काला विश्व मोहनी? पुरुष ढाबा में, मैं ह रामायण ले आत रहेंव ना, पुरुष ढाबा में। त चलो, कॉफी पी लेथन, नीचे चाय कॉफी पी लेथन कहिके रुकेन। कॉफी वाफी लानिस ढाबा वाला, तहन अइसे पियत भर रहेन, बहुत सारा लोग रहिन। पर एक झन सुंदर लिबास में पीला सूट में जब उतरिस ना कार से, हमर नजर परिस ना सबके ना, मोर कॉफी जुड़ा गे। अउ सबो अपन खाना भुला गे। इतना सुंदर भी कोई हो सकथे के? इतना भी कोई सुंदर हो सकथे? हैं? हैं? जेला देख के नजर न हटे, पलक झपकना भूल जाए, जैसे राम, कोन रहिसे? राम। जेला देख के पलक झपकना भूल गे आदमी, जैसे सीता जी, हैं? कोन अइसे नहीं चाहत रहिस कि सीता ल मैं पाऊं? हैं? हर राजा के लालसा रहिसे। पर भक्ति इसने नहीं मिले, भक्ति इसने नहीं होय भैया। हैं? इतना आसान थोड़े सीता जी पाना। हैं? ओकर बर तो उस टाइप के गुण होना चाहिए, ओकर बर तो राम जैसे स्वरूप होना चाहिए, राम जैसे गुण होना चाहिए, कोनो सीता ल पाए बर। हैं? आदमी सब चाहथे कि मोला बहुत सुंदर मिलते, हैं, खूबसूरत मिलते, त खूबसूरत बाई मिलही त ओकर लइक पढ़बे लिखबे त, चीज बस रही त, हैं, कुकरा चुन्नी कटवा हस, बोकरा दाढ़ी राखे हस, जींस ल पहिन के चकरा चकरा रेंगत हस, कस्तूची हो गे के सही, हैं, गुटखा खावत हस, सिलोचन ल सूंघत हस, शरम नइ आय नान नान लइका मन ला, हैं, शराब पियत हस, खुदे चपलू दिखत हस, अउ कथस कि मेरे सुंदर बाई। अरे दादा, ओकर लइक पढ़, कलेक्टर बन, कमिश्नर बन, यूपीएससी में आईपीएस बन, आईएएस बन, डिप्टी कलेक्टर बन, ऑटोमेटिक झप्पा दे। अब जतका सुंदर सुंदर हे ना बाई ना, वो सब नौकरी वाला के में देखो। जतका जेकर ओंठ ला केंदवा मेंदवा खा हे ना, एड़ी मेड़ी चटके, तेमे हमर रेड़ावत हे। अब कहाँ जात हे? गुडू, गुडू, गुडू। तब ये राम जैसे गुण होना चाहिए, शीतल पाए बर, है ना? सब चाहते हैं, सब चाहे कि हमें सीता मिले। 10,000 राजा, पूरा देश विदेश के राजा है, है ना? ये तो विश्व मोहनी कन्या वाला तो नारद जी ला सिर्फ एक परीक्षा लेत रहिस भगवान ह कि अहंकार हो गे नारद तोला, घमंड हो गे, अउ घमंड ला तोड़ा कैसे जाए, है ना, कैसे तोड़ा जाए? अउ विश्व मोहनी कन्या ला देखिस नारद जी ना, ओकर दिमाग में ऐसे लागे, ये तान तमोरा लीच के भगवान फेंक दो का? हाँ, भगवान विष्णु का तुरते चल देते का, मैं तो भगवान विष्णु के रूप ला मांगते हैं। हाँ, विष्णु सन मुँह दिखते हो, तहन यहू विश्व मोहनी, तहन ये जयमाला मोरे ऊपर डारतिस। अउ इतना ओकर मन में एक भाव जागिस, उत्तेजना हो गे, ऑटोमेटिक, है ना? ये बहुत हो गे, भगवान ला मैसेज कर दो का, नारायण का भैया दूसरा भिड़ा ले भैया, अब मैं बर बिहाव करने वाला हूँ, दू चार ठन लोग लइका ही, भले साले खेती किसानी करहूँ, बनी करहूँ, पोसा जाही। पर कम से कम मिल तो जाए रे। ओकर जिद तलल मलल हो गे। अउ तलल मलल दुए झन ल हो रहिस हे, एती सूर्पनखा ल हो रहिस हे, ओती नारद जी हो रहिस हे। कुछ पल के लिए, है ना? पर रामचरित मानस में दू शादी होइस अउ दू ठन नइ होइस। दू शादी होइस, दू ठन नइ होइस। ये जे विवाह हे, सीता जी, महाराज दशरथ प्रण कर रहिस हे, जे शिव धनुष रहिस ना, पिनाक नाम के शिव धनुष, अउ ब्रह्मा चार ठन धनुष निर्माण कर रहिस हे। अब अलग-अलग संत, अलग-अलग कवि, महात्मा, गुणी, ज्ञानी, पंडित, विश्लेषक, लेखक, साहित्यकार अपन-अपन मत से बताथे, है ना? पर ये चार धनुष, सृष्टि में चार धनुष बनाए रहिस हे, अउ एक बांसुरी। बांसुरी भगवान श्री कृष्ण ल मिले रहिस हे, जेमे सारा संसार ओकर मधुर स्वर से, ओकर आवाज सुन के ना आदमी दीवाना हो जाए, बावला हो जाए। जेमे सारा संसार, मुरली जब बाजे ना कन्हैया के, सबके सब मोहित हो जाए। हैं? सखी मन तो अपन सुध ही भुला दे, सुध ही भुला दे। कोई खाना बनात हे, खाना छोड़ दे, कोई नून ल डारे, डबल नून डार डरे, वहां तो हम गारी खाना है घर वाला करा। अरे, बेसुध हो जाना, दीवानापन हो जाना। अउ एक धनुष अर्जुन ल मिले रहिस हे, गांडीव, जेमे पूरा महाभारत के जीता रहिस हे। एक धनुष राम ल मिले रहिस हे, है ना? हाँ, जेमे रावण के वध हो रहिस हे। एक धनुष इंद्र ल मिले रहिस हे, जेमे देवता लोग के रक्षा करे, वज्र नाम के धनुष, है ना? हाँ, ओला मिले रहिस हे, जेमे देवता मन के रक्षा करे। एक धनुष बाँच गे, जे शिव जी ल मिले रहिस हे। वो शिव जी के धनुष इतना कठोर रहिस हे, सीता जी एक दिन देखिस कि ये मन बहुत सारा धूल उल हे, कूड़ा करकट हे, कल परे ते कल कहूँ उठाए च नहीं का, अगल बगल तो बहराए रहा है, साफ रहा है, पर ओकर उस टाइप के जेकर धनुष मारे रहे, कुछ चिपा चिपा में रही च नहीं, एको कन धुर्रा हे, कदे लोल खरे डार दे। यही सीता जी महसूस होइस कि कइसे धुर्रा टाइप के परे हे, मैं थोड़ा उठा दों का, उठा के सीता जी ह दूसरा जगह डार दिस। एला देखिस रहिस हे महाराज जनक, वो इतना कठोर रहिस हे, जेला देख के रावण अउ बानासुर पहिली ल खसक दिस। अतका वजन रहिस हे वहां, अतका कठोर रहिस हे, जेला देख के रावण अउ बानासुर जइसे प्रतापी जे कैलाश ल धर के हला दे। रावण कर कतका ताकत रहिस जानथस? हाँ, कैलाश पर्वत ल धर के हला दे, कैलाश ल। अब ते ये मत पूछ कदे कल धरे, कइसे हलाए, तोला ओकर से कोई मतलब नहीं है, हला दे मतलब हला दे। वो फिर समझ, हाँ, हला दे। ये कैलाश पर्वत ल हला दे, ते जब रावण खसक गे, हाँ, तो कोई छोटे मोटे रहिस होही का? कितना वजन रहिस होही, कितना कठोर रहिस होही। अब अहंकार तो कठोर ही रथे, घमंड तो कठोर ही है, गुरूर तो कठोर ही रथे, मैं तो कठोर ही है, ओमे कहाँ कोमलता पाबे? कहाँ विनम्रता पाबे, कहाँ उदारता पाबे? जितना भी अहंकार, मैं, हैं? अहंकार कोन हे? घमंड, ये काय? एमे कठोरता ही तो हे। वो आगे पीछे कुछ थोड़े समझथे। मैं, मैं हूँ, मैं, है ना, मैं कहाँ कहाँ कैचे कैचे हो जाथे ना। ते सब बड़े बड़े घमंड काम नइ आय, वो अलग बात हे। पर जेन भी अहंकार हे, वो कठोर ही रथे। ओकर में विनम्रता नइ पास, वो अड़ियल रथे, अड़थे, झुकथे, वज्र हो जाथे। वो काकरो चित्कार नइ सुने, वो काकरो पुकार नइ सुने, है ना? एकर नाम हे अहंकार। अब अहंकार कोन रिहिस हे? वो धनुष, शिव के धनुष, जो ज्ञान अउ भक्ति के बीच में रोड़ा रिहिस हे। महाराज जनक देखिस कि ये धनुष ला सीता जी इसने एके हाथ में उठा दिस, जेला संसार में कोई नइ सके, त एकर जे पति बनही, त ओला उठा के या तो टोरइया होना, या तो फेर ओकर डोरी चढ़ाने वाला होना, ओकर ले ज्यादा ताकत वाला रही तभे तो। अब सिस्टम भी हे भाई, लड़की 18 साल के, त लड़का 21 साल के, तब फबथे। हाँ, लड़की 25 साल के, टूरा केवरी हे, गेदी पीला। त नइ फबे वा। हैं? लड़की बीए करे हे, तब नइ त लड़का ल एमए होना चाहिए। लड़की शिक्षा कर्मी वर्ग 3 में हे, तो नइ ते वर्ग 2, वर्ग 1 में रहना चाहिए, है ना? तब फबथे। हैं? लड़की थोड़ा हाइट छोटे हे, तो थोड़ा ऊंच रहना चाहिए, पर कहाँ पाबे? अब कहाँ राम असन सीता असन जोड़ी पाबे? सब एंड बेंड जोड़ी जामत पाबे ते। कोनो ना फभेच के लइक दिखेच नइ मोला। हाँ। फटफटी में चढ़ के खांध ला धरथे, उसने जोड़ी जामत नइ दिखे। कहाँ दिखथे? फभे तो धरत हस ते, फभे तो बइठे हस ते।